नमस्ते, नमस्कार। में तुं'दा अपना भ्राऽ मास्टर जवाल फ्ही तुं'दे सामनै अपनी डोगरी गी लेइयै, डोगरी दी प्रमोशन गी लेइयै इक वीडियो दे माध्यम कन्नै तुं'दे बिच आवा करना। और मिगी जेह्ड़ियां बनाई दियां वीडियो न, ओह्दे बिच बड़ा हारा तुं'दे कोला स्नेह ते प्यार थ्होआ दा ऐ। चंगा लग्गा दा कि तुस उसी प्रमोट करा दे ओ, शेयर करा दे ओ ते कन्नै कन्नै सब्सक्राइब करा दे ओ। मेरा मेन उद्देश्य डोगरी गी प्रमोट करना ऐ ते डोगरी साढ़ी मातृभाशा ऐ। डोगरी गी लेइयै अस सारे लोक जदूं अग्गें बधगे तां ओह् दिन दूर नेईं ऐ कि असें अपनी डोगरी गी जिन्ना भुल्ले दा जां खोए दा, उसी दोबारा बापस पाई लैगे। बच्चे साढ़े जेह्ड़े न, अज्ज डोगरी कोला दूर चली गेदे। बड़े हारे ऐसे बोल न डोगरी दे, जेह्ड़े अस बी ते भुल्ली गेदे न, पर साढ़े बच्चे जेह्ड़े न, ओह् ते कुल मलाइयै बड़ी हारी डोगरी जेह्ड़ी ओह् भुल्ली गेदे न। अस डोगरे लोक बड़े मेह्नती ते बड़े खुश रौह्ने आह्ले लोक न। और साढ़ी जबान जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें पता ऐ, मिट्ठी ते सरीली बड़ी ऐ। अस गल्लां बातां बी ते डोगरी च करने, पर साढ़ा जेह्ड़ा ऐ अपना दा इत्थूं दा रैह्न सैह्न ऐ, ओह् बी बड़ा गै मश्हूर ते लोकप्रिय ऐ। असें अज्ज कोला नेईं, आखदे ज्हारां साल कोला एह् डोगरी जेह्ड़ी ऐ, साढ़े बजुर्ग बोलदे आए न। ते इसी बरासत गी असें खोना निं चाहिदा, बोलना चाहिदा। अपने घर च बड़ियां हारियां चीजां ऐसियां होंदियां, जेह्ड़ियां डोगरी च गै अस अगर बोलचै तां ओह् अच्छियां लग्गन। साढ़े बजुर्ग बी साढ़े कोल बैठन, साढ़े माता पिता साढ़े कोल बैठन, ओह् जदूं अस हिंदी जां होर भाशा दा प्रयोग करने तां ओह् साढ़े कोला दूरी बनाई लैंदे और साढ़ियां गल्लां जेह्ड़ियां न उ'नेंगी शायद चंगियां नेईं लगदियां। अस, ऐसा निं ऐ कि इक्कै डोगरी गै सिखचै। अज्ज दे टाइम च सारें गी बड़ियां हारियां भाशां औना जरूरी न। जदूं बी असें नैशनल ते इंटरनैशनल मकाबला करना ऐ जां किते बाह्र अग्गें पिच्छें जाना ऐ, तां असें बड़ियां हारियां भाशां जेह्ड़ियां ओह् सिक्खना जरूरी न और सिक्खना चाहिदियां। साढ़े बच्चे अगर कोई दूइयां लैंग्वेज सिक्खा करदे न, तां ओह् अच्छी गल्ल ऐ, पर अपनी मां बोली भाशा जेह्ड़ी असें बरासत च मिली दी ऐ, उसी ते नेईं भुल्लना चाहिदा। ते बाकी मेह्नत करने कन्नै कोई घाटा निं पौंदा। जिन्नी अस मेह्नत करगे, जिन्नी अस दौड़ लागे, और ओह्दी सफलता ते सानूं मिलदी गै मिलदी ऐ। ओह्दा रिवार्ड जेह्ड़ा ऐ ना, कोई नकारी निं सकदा। इनाम मेह्नत दा गै मिलदा ऐ। जेह्ड़े मेह्नत निं करदे, बेकार बैठे दे न, ते मेह्नत दा फल केह् मिलना ऐ? और तुसें केईं बारी मेह्नत करियै दिक्खी, असें केईं बारी मेह्नत करियै दिक्खी, ते ओह्दा रिजल्ट बी ते मेह्नत कन्नै गै असेंगी थ्होएआ ऐ। बड़े हारे साढ़े स्कूल जाने आह्ले बच्चे जेह्ड़े न, जदूं ओह् साल भर चंगी मेह्नत करदे ते उ'नें रिजल्ट बी ते चंगा मिलदा। और इ'यां गै हर फील्ड च कम्म करने आह्ले लोक जेह्ड़े मेह्नत करदे न, उ'नेंगी चंगा फल ते मेह्नत दा जेह्ड़ा रिवार्ड ऐ, ओह् थ्होंदा ऐ। दोस्तो, में मेह्नत उप्पर गै इक निक्की जेही कविता जेह्ड़ी ऐ, ओह् बनाई दी ऐ। उम्मीद रक्खना कि तुसेंगी, एह् सारें गी पसंद होग। मेह्नत करनी ऐ, आओ मेह्नत करचै ते बस अग्गें बधचै। आओ मेह्नत करचै ते अपने देश गी, अपने घर गी, अपने परिवार गी, अपने जिस क्षेत्र च अस कम्म करै करने आं, चाहे ओह् स्कूली बच्चे न, चाहे ओह् घर च कम्म करने आह्ले लोक न, ते चाहे ओह् किसे फील्ड च कम्म करने आह्ले एम्प्लॉय न, असें सारें गै मेह्नत करनी ऐ। मेह्नत करियै गै साढ़ा देश अग्गें बधी सकदा ऐ। मेन उद्देश्य ऐ देश गी प्रमोट करना ऐ, देश गी अग्गें बधाना ऐ, देश गी इक खूबसूरत ते अच्छा लग्गने आह्ला देश, जेह्दा दुनिया च नांऽ होऐ। इ'यां बी ते साढ़ा भारत दुनिया च सब तों अग्गें ऐ, हर लिहाज कन्नै अग्गें ऐ, पर एह्दे च कोई कमी निं र'वै। होई सकदा साढ़ा बी योगदान ओह्दे च कुछ थोह्ड़ा बहुत शामल होई जा। ते आओ, सुनो इक एह् डोगरी दी निक्की देही मेरी लिखी दी कविता, मेह्नत। मेह्नत जेह्ड़ी ऐ ना, एह् करनी चाहिदी। आओ मेह्नत करचै ते दौलत कमाचै। आओ मेह्नत करचै, दौलत कमाचै, घर कोठे अपने शैल बनाचै। आओ मेह्नत करचै, इज्जत कमाचै, घर कोठे अपने शैल बनाचै, अपने बच्चें गी शैल पढ़ाचै। आओ मेह्नत करियै पैसा कमाचै, घर कोठे अपने शैल बनाचै। मेह्नत दा फल मिट्ठा ते चंगा होंदा। मेह्नत दा फल मिट्ठा ते चंगा होंदा। जो बी असें बनाया, ओह् अपना बझोंदा। जो बी असें अपना बनाया, अपना बझोंदा। जदूं हिरखी रंगें, आओ उसी सजाचै, आओ मेह्नत करचै, दौलत कमाचै, अपने घर कोठे शैल बनाचै, अपने बच्चे शैल पढ़ाचै। मेह्नत दी खुशबू हर चीजा च बिखरै, मेह्नत दी खुशबू हर चीजा च बिखरै, निक्का बड्डा सब फुल्लें आंगर निखरै। निक्का बड्डा सब फुल्लें आंगर निखरै। आओ सुगंध हिरख दी, आओ सुगंध हिरख दी सारे खाचै, मेह्नत करचै, दौलत कमाचै, अपने घर कोठे शैल बनाचै, अपने घर कोठे शैल बनाचै, अपने देश गी खूबसूरत बनाचै। पढ़ी लिखियै जदूं बच्चे बड्डे होङन, पढ़ी लिखियै जदूं बच्चे बड्डे होङन, कम्म काज दी भी दौड़ च रौह्ङन। पढ़ी लिखियै जदूं बच्चे बड्डे होङन, कम्म काज दी भी दौड़ च पौङन। आओ चंगी सिक्खमत बच्चे सखाचै, आओ चंगी सिक्खमत बच्चे सखाचै, आओ मेह्नत करचै, दौलत कमाचै, घर बैठे अपने बच्चें गी शैल पढ़ाचै, बच्चें गी अपने शैल पढ़ाचै। मेह्नत दा कोई मोल निं पाया, मेह्नत दा कोई मोल निं पाया, रिशी मुनियें बी सच्च गलाया। मेह्नत दा बी कोई मोल निं पाया, रिशी मुनियें सच्च गलाया। फल मेह्नत दा नेईं गै गुआचै, फल मेह्नत दा नेईं गुआचै। आओ मेह्नत करचै, दौलत पाचै, घर कोठे अपने शैल बनाचै, बच्चें गी अपने शैल पढ़ाचै, बच्चें गी अपने शैल पढ़ाचै। मां प्यो दी जेह्ड़ी सेवा करदे, मां प्यो दी जेह्ड़ी सेवा करदे, ओह् कदें निं ढौंदे, अग्गें बधदे। ओह् कदें निं ढौंदे, अग्गें बधदे। मेह्नत दे गुण रजवाल केह् केह् गाचै, मेह्नत दे गुण रजवाल केह् केह् गनाचै। आओ दौलत कमाचै, घर कोठे पाचै, बच्चे अपने शैल पढ़ाचै। एह् ही मेरी निक्की नेही कविता मेह्नत उप्पर। मिगी लगदा सारें गी चंगी लग्गग और इसी सब्सक्राइब बी करगे ते शेयर बी करगे। और मेरा उद्देश्य जेह्ड़ा ऐ डोगरी गी लेइयै प्रमोट करना, डोगरी गी सारें तक पजाना, ते एह् पुज्जना चाहिदी। मिगी तुं'दे उप्पर विश्वास ऐ, जरूर तुस सारे जने डोगरी बोलगे और डोगरी गी प्रमोट करगे। मेह्नत करेओ, मेह्नत दा फल जेह्ड़ा ऐ मिट्ठा गै रौह्ना ऐ। अपने बच्चें गी मेह्नत करने आस्तै बोलना ऐ, आपे बी मेह्नत करनी ऐ। सवेरै जल्दी उट्ठना, शामीं गी जल्दी सौना, सेह्त अपनी दा ख्याल रक्खना, शुद्ध भोजन करना, साफ सुथरे म्हौल च रौह्ना, साफ सफाई दा ध्यान रक्खना। अगर एह् सारियां चीजां साढ़े अनुकूल होङन ते अस नरोगी जीवन ते साफ सुथरा जीवन जेह्ड़ा ऐ ओह् जी सकने आं। और सब तों बड्डा जेह्ड़ा ऐ अज्ज दे दौर च ओह् रोगी इंसान ऐ जेह्ड़ा तरक्की नेईं करी सकदा। असें नरोगी रौह्ना ऐ, रोग मुक्त होना ऐ। रोग मुक्त अदूं गै होई सकने जदूं साढ़े च ज्ञान होग, नॉलेज होग, केह्ड़ी चीज अच्छी ऐ ते केह्ड़ी चीज माड़ी ऐ, एह्दा सानूं ज्ञान होना चाहिदा। और जरूर एह्दे बारै चिंतन ते मंथन करना चाहिदा। सिक्ख मत अपने बजुर्गें कोला जरूर लेनी ऐ। जै हिंद, जै भारत। तुं'दा आखर च फिर मेरा आशीर्वाद मेरे कन्नै ऐ। जै हिंद।